जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल पुनेश जी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं हा आशा करत हूँ आप मन बने बने कुशल मंगल हो संगवारी हो। तो संगवारी हो, बल्लू जी आज रूम ला पूरा तरीका से चेंज करहूँ, अइसे कहिके कहत हे। अउ कैसे टाइप का चेंज करही, मतलब लिपाई पोताई करके। मैं देखथन संगवारी हो, पहले कैसे रहिस, अब कैसे होही तेला। तो अपन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। चलो चलथन, बल्लू जी का करत तेला देखो संगवारी हो। संगवारी हो, बल्लू जी खात हे अभी रोटी। का सब्जी हरे? का सब्जी हरे बल्लू? टमाटर के चटनी संगवारी हो। अउ एती बर हवे बटकर आलू मुनगा, ठीक है। अब बल्लू जी के काम स्टार्ट हो चुके हवे। अभी ये दे व्हाइट कलर में करिस हे संगवारी हो, एक ठो पर्दा बस होए हवे। देखो अरे, ये वाला पर्दा हो गए व्हाइट में, एती के ना ये सीलिंग हो गए हवे, देखो, ठीक है। तो अभी अउ कलर करे बर बाँचे संगवारी हो, अभी तो सिर्फ यही बस होए हवे। अभी ये वाले पर्दा में दूसरा कलर होही, वाले में भी होही, ठीक है। आप मन मस्त बढ़िया ब्लॉग। तो देखो, ये दे बल्लू जी ह अभी अपन काम में लगे अउ मस्त बढ़िया स्काई कलर में कलर हे, मतलब कि ब्लू आसमान हरिथे तइसने कलर हरे ना जी, हाँ हरे नहीं? तो देखो संगवारी हो, मस्त ब्लू स्काई कलर हरे, मस्त, ठीक है, एकदम मस्त सुंदर लगत हे हमर रूम ह, मतलब कलर ह बहुत प्यारा लगत हवे। ये दे, अउ ये वाले दीवार में कौन सा कलर करही तेला देखबो। अभी तो यही लगे हे भाई, आज दिन भर में हो जाही जी सब्बो ह। नहीं हो, नहीं हो बोलत हे संगवारी हो। तो ठीक है, देखथन, चलो बढ़िया, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, देखो फाइनली हो चुके हवे साइड मन हा, मतलब कि ए वाले पर्दा बस बचे सामने दीवार है संगवारी हो, अउ एती साइड हा हो गए हवे, अउ एती सामने तरफ, अउ ए वाले बगल ह भी हो गए कलर संगवारी हो। तो संगवारी हो, चालू है? हाँ। ये बल्लू जी के पूरा काम हो चुके हैं रूम के। अब हमार मन के काम चालू हो गए हैं। यहाँ छटके तेमन ला निकालत हन, एदे पट्टी में करके मस्त आसान तरीका है, मस्त निकलत हे। अब ये पानी फेंकी ना तो बचे कुछ है वो निकल जाए। संगवारी हो, देखो फाइनली हो चुके हवे साइड मन हा, मतलब कि ए वाले पर्दा बस बचे सामने दीवार है संगवारी हो, अउ एती साइड हा हो गए हवे, अउ एती सामने तरफ, अउ ए वाले बगल ह भी हो गए कलर संगवारी हो, सिर्फ अब ये वाला बचिस हे। बल्लू जी के पूरा काम हो चुके हैं रूम के। अब हमार मन के काम चालू हो गए हैं। यहाँ छटके तेमन ला निकालत हन, एदे पट्टी में करके मस्त आसान तरीका है, मस्त निकलत हे। अब ये पानी फेंकी ना तो बचे कुछ है वो निकल जाए, थोड़ा बहुत भी बचे होते। तो संगवारी हो, रूम वूम के काम तो अभी कंप्लीट नहीं होए हे, लेकिन ये एक ठो काम में भिड़ चुके हबे हमर बल्लू जी हा। तो देखो, यहाँ दे हमर पंखा के गंदा ला, कितना ज़्यादा गंदा है। देखो, भूसा कीरा जैसे दिखत एकदम मोटा मोटा। के साल हो गए जी, हम साफ नहीं करे ना अपन हे ला, पंखा ला? 3 साल हो गए संगवारी हो, साफ सफाई नहीं होई, इतना गंदा हो गए हवे। ठीक है, तो बल्लू जी ल इही काम में भिड़ा दे हन। तो एक आ भिड़ी अभी मैं धोहूँ रगड़ रगड़ के संगवारी हो। तो चलो चलथन अब, अपन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो, मैं धोवत हूँ संगवारी हो। संगवारी हो, देखो मस्त बढ़िया हमर रूम मन हो गए कलर, ठीक है। ये दे, अभी पूरा नहीं होए हे, बल्लू जी एती बर कुछ डिजाइन बनात हे पर्दा में। अब का डिजाइन बनात हे तेला वही जानही। तो ठीक है संगवारी हो, ओकर फुल डिजाइन हमर रूम के पूरा न्यू होम के टूर कल कराहूँ आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं अभी सब सामान मन ला अंदर करत हूँ धीरे धीरे करके, पोछ पोछा के संगवारी हो, तो बोला आता सामान मन अभी पड़े, फिर बाहर बाहर निकालना है मैं। तो चलो मस्त बढ़िया, अपन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो, मैं सब सामान मन ला अंदर फटाफट करत हूँ। तो संगवारी हो, ये देखो, मैं बाजत है, आधे पैसा। हाँ, दही फूट जाही तो होगे दाई मोर, अतका सुंदर सुआ हा। ना? ये हरे संगवारी हो मोर गुल्लक, और सब चीज ला मैं पोछत पाछत हूँ अंदर में लेगे बर, ठीक है। अभी सबो देखो संगवारी हो, चोरो बोरो पड़े हे घर। पूरा सब सामान मन हा, अभी कुछ भी सामान अंदर नहीं होहे, तो मस्त बढ़िया पोछ पाछ के अंदर सीधा लेगो संगवारी हो, तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, देखो, फाइनली बल्लू जी स्टार्ट कर चुके हवे टेप चिपका के। ओला अभी पूरा पर्दा भर कटिंग कर करके चिपकाना है संगवारी हो। 2-3 घंटा पक्का लग जाही लगत मोला तो, काबर कि एकदम बारीकी से करना है। तो मस्त बढ़िया बल्लू जी अपन काम में लगे हे। तो चलो संगवारी, हमन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, देखो, फाइनली सब्बो डहार ये कुंटा से लेकर ये कुंटा तक पूरा मस्त बढ़िया टेप से बल्लू जी हा चिपकात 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 आ गे। अउ ये दे फाइनली हो चुके हे, थोड़ा सा इतना ही बस बचे संगवारी हो। अउ ये दे बल्लू जी लगे अपन काम में, सुबह कन के करत हे ना जी। के बजे करत हे जी? अब 8 बजे से करत हे जी तेहा ना। तो 8 बजे से करत हे संगवारी हो। अउ ये दे इतना ही बस बचिस अभी नीचे तक, फाइनली हो जाथे। फिर एकर बाद एमा करही कलर, कौन सा कलर करही मोला पता नहीं है। देखथन ब्लॉग में संगवारी हो कि बल्लू जी का कलर लाहे तेला। ठीक है, तो अपन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। एती बर पीलू बेटी ह खेलू खेलू कर रहा है। बाबू, बाबू, बेटी। नो, नो, गंदू लड़का, गंदू लड़का, ऐसी नहीं करते बेटी। गंदू बाबू, बाबू बेटू। हाँ, मोबाइल पकड़बे। संगवारी हो, पूरा फाइनली मस्त ऊपर से लेकर नीचे तक बल्लू जी लगा डरिस हे। देखो, अगर रंग वंग घोरत हे संगवारी हो, वो भी नीला कलर ना जी। ये वाला दिखा, पानी दे थोड़ा। दे, पानी ला डाल दिया जी। कनिक कन रही। एकदम गाढ़ा है ना बल्लू? ओ बल्लू जी हा करे ला धर लिस पेंटिंग। ओ नीला कलर भी लग गए हे बे, पूरा लगत हे मतलब। एती बल्लू जी करत हवे पेंटिंग। अब बल्लू जी कमेंट में एक बार पूछे रहिस ना संगवारी मन कि का काम करथे, तो संगवारी हो देखो, इही काम ला करथे बल्लू हा हमर ना जी, पेंटिंग काम ला बेचारा हा। तो देखो संगवारी हो, कुछ ऐसे दिखत हे हमर डिजाइन हा, कैसे लगत हे हमर बल्लू जी बनाए तेन हा, एक नंबर दिखत हे ना, कमेंट में बताहू, ठीक है। बहुत जबरदस्त दिखत हे, बेचारा बहुत ज्यादा दिमाग लगा के बनाइस, फर्स्ट टाइम हरे ना जी बल्लू, फर्स्ट बार बनाए संगवारी हो। अब आइडिया होगे कि एकदम कैसे बनही, कैसे होही, हमन तो पूरा बिगड़ही कि कहत रहे, लेकिन नहीं बिगड़िस, बहुत सुंदर बनत हे। तो संगवारी हो, बल्लू जी ला निकालत देख के मोरो मन लगिस, त महूँ ह निकाले ल धर लेव। एकदम बड़े प्यार से निकालबे किस, त प्यार से निकालत रहेंव संगवारी हो। तो मोर स्पीड ला देख सकत हो कि मैं कितना प्यार से मस्त बढ़िया एकदम निकालत रहेंव प्यार से संगवारी हो, धीरे धीरे करके। तो संगवारी हो, देखो मस्त बढ़िया सब कोती के टेप निकल गे अउ सिर्फ एक दू ठो जगह के बचे हे। अउ मैं बैठ गे हूँ, बल्लू जी एती बर निकालत हे, बेचारा कचरा सकेलत हे भाई रे। अउ एदे दी जगह बस के मन बचिस हे, एदे ए लाइन के बस। तो देखो एदे मस्त बढ़िया निकालत हे। तो संगवारी हो, देखो हमर घर के फाइनली लुक कुछ ऐसे हवे डिजाइन ह। देखो संगवारी हो, कैसे लगत हे तेला बताहू। ठीक है, मोला तो बहुत प्यारा लगत हे, बहुत सुंदर संगवारी हो। एती बर मोर बाबू बेटा छो हे अउ एती बर स्काई वाला ब्लू कलर लगे हे संगवारी हो, लाइट के कारण नहीं दिखत हे, एती बर दिखही। देखो, अरे कुछ ऐसे हवे, ठीक है, टीवी चलत हे अउ एती बर हे रे सामान मन कुछ कुछ रखा हे संगवारी हो। अउ अंदर वाले रूम ला देखो, यहाँ भी वही स्काई कलर लगे हवे, है ना? ठीक है, सामान मन सब शिफ्ट हो गए, जय भगवान जी अपन अपन जगह में। दे कुछ ऐसे हे संगवारी हो। ठीक है, चलो चलथन अब। तो संगवारी हो, आप मन ला मोर ये वाला ब्लॉग कैसे लगिस, तेला कमेंट में जरूर बताहू। अउ अच्छा लागिस होही ता लाइक, शेयर, अउ मोर चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अब मिलथन नया दिन, नया दिनचर्या के साथ संगवारी हो। संगवारी हो, अपन मया दुलार बनाए रहू। अउ मिलथन अब नेक्स्ट ब्लॉग में। जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।